छेकडो मिटकी। छेकडो प्रेम, मिटकी प्रेम। हाव, हाव। एरू प्रेम, ऊ प्रेम गाळी गलाचा। हावनी, हावनी। ऊन देपेक्षा। हाव, ई मस्त छ। मस्त चालू छ नी कार्यक्रम। हा, बढ़िया, एक नंबर। कुछ है तो देते जा। हाव। कुछ ना है तो मांगते जा। मांगते जा। लेते जा। लेते जा। अपने पास है तो देते जा। हाव। नहीं है तो लेते जा। वा रे वा। एरमाई काई वाळोच। लोक तो अय्यन तो संत के, भाग्यवंताचे घरी भजन पूजन। वा रे वा। तोची वाट पाहे रघुनंदन। रघुनंदन। भजन वेरोच। हाव। भजन वेदो। वेदो। म्हणजे भाग्यवान छ बापू। हावनी, हावनी। ओर भाग्य छ करतानी असो नरमोगार कार्यक्रम हा, वेरो। बढ़िया कार्यक्रम वेरोच। अब एक ओर भाग्य उपरेकेन जर आपण कारव लांडा के। हा तो। जमे आळो कोनी। कोनी, कोनी। हा? हा, हा। आणि आपण काई आपण मनेर वात कोनी केरे। कोनी रे। माऊली। हा, हा। आंबा महाराज माऊली। हाव। मनेर वात एकी छेनी। हा, छेनी। आपणे कन हाव। काई छेनी। हा, हा। आपण आयतो वावर वारेचा। वा रे वा, वा, वा। आयतो वावर वारेचा। वारेचा। हा। शेती ओर, डवरा ओर, फास ओर, ईडी ओर, नागर ओर, किसा नागर ओर, बळद ओर, गाडी ओर, जोडी ओर, सब ओर। फक्त आपण आयतो हा, हा। वारेचा हो। वारेचा। कमान मेलगे, कमा कमान मेलगे, कमा कमान मेलगे। हा, हा, हा। ओर माईती एक एक वातेर हाव। केरेचा हवाल हमार हरिभक्त परायण सेवा महाराज। हाव। उ कोजवळ वरी तळतळ बरोबर छ। बरोबर, बरोबर। तम गुरु वरी छो। हावनी, हावनी। काई चुकरो विय तमी एकांत फेरी लेता सेन के सारू। हावनी, हावनी। तमारी उपदेशे रात गरज छ। वा रे वा। हा? हाव। करतानी मन नानक्यासे मुंडेती। हा। जे हबाल महाराज ओरवाळो विषय उगारो। हाव। पण जेर जेन विषय गायर छे। हावनी, हावनी। आपणो पॉइंट राहत। हाव। बाई म्हणे मी पतिव्रता सती। हाव। बाई म्हणे मी पतिव्रता सती. नाही पाहिले डोळ्यान भरतार. वा, तरी. लेकरू झाले दोन तीन चार. चार. बाप भावासी भोग मी दिला. वा रे वा. नात्या पुतण्या पारखल्या तरी बाई मी सती. सती, सती. घरी आले ईवाई. वा. पदर लावून घेई. घेई. नाही सोडिले साधू संत गोसाई तरी बाई मी सती. सती, सती. हा? हाव. गुरु कुरावे पुरता. हा. बाई म्हणे मी पतिव्रता. वा. तुका म्हणे ते बाई कोणती? हाव. ए रुपया पॉइंट। हा। आणि आपण मनेर वात कोनी। कोनी, कोनी, कोनी। आणि आवडी आवडी किताब हमार ओवडी छेनी। छेनी, छेनी। काहीतरी सद्गुरु माऊलीरो, केरी तरी सत्संगीरो आधार छ। हाव, हाव। करतानी एक एक वात, एक एक वात, जारे जावो देशेम तो काहीतरी ले जावा बा। ले जाणो बापू। लेतानी जावा, काही कमी होते होते ती। घर ले जावा। लेतानी आवा। हाव। आणि आखरी ए वातेर, ए अभंगेर आखरी ओवी छ। काय? ते बाई कोणती? हाव। महाराज मस्त गो। हाव। कुण पुरुष कुण नारी। हाव। कुण पुरुष कुण नारी। नारी। हाव। आता कुडी नारी आणि हाव। आत्मा पुरुष आपण ई आपण मानन ले मेलेचा। हावनी, हावनी। एमाई बाई आणि भियान हाव। वाटण करन कोनी देरे। हा, हा। ए धिकारी जत्री जत्री कुडी छ ई नारी रूप छ। हावनी, हावनी। जे आत्मारूपी पुरुष। हाव। हा? हाव। एर माईती ती बाई कोणती, ए तुकाराम महाराजेर अभंग छ। हा। करतानी ओन संत के। बोल। आज बाई जगेम सतीच, ओर काही कला केदी। आज बाई जगेम सतीच, ओर काही कला केदी। आज बाई जगेम सतीच। आज बाई जगेम सतीच। ए बापेन भोगी, बेटान भोगी। भोगतानी तरी हुई कोनी रोगी। बोल बापू बोल। उ तो सारी विश्वेम फरतीच। जगेम सतीच। ए बापेन भोगी, बेटान भोगी। वा, वा, वा। याडीन भोगी, उजी बेटीन भोगी। बोल बाबू बोल। भोगतानी कत उ तो रोगीच। आज बाई जगेम सतीच। हो, आज बाई जगेम सतीच। ओन कैक लाखेती पतीच। ओन कैक लाखेती पतीच। कुणसी वातेर? हाव। प्रमाण, प्रमाण, प्रमाण देते जावा। हाव। कुणसी वातेर? प्रमाण देतो जो। प्रमाण देते जावा। धनी बापू। जमाव उतरा जमावा। हाव। तम पूरे लोक विद्वान छो। विद्वान, विद्वान। तम पूरे लोक विद्वान छो। विद्वान छो, हम तमार विद्यार्थी छा। हाव, हाव। तर एक तेलंगाणाती, तेलंगाणार गोरमाटी छ भाऊ कसेक छ, अतरा हम पेपर सोडायला प्रयत्न कररे बस छा। रातभर पेपर देवाळा, परभाती रिझल्ट कळीय। हा, हा। वो तो आबज केरे हम। भली नापास वेजाय तर हा, हरकत छेनी। वो तो आबज केरेच बापू। हम तमेन काई कोनी केरे के तमार तारीख लिदो जेन धुंडरे छा कस। हा। कसे? हा, वोन दच कस हात आंगाडी। हा, हनुच केरेच। हनु छेनी। हा, तमेन काई कोनी केरे के तमार तारीख कुण लिदो ऊ को कस हमनेन। हा, हा। हा, म धेर नाम पटके के देवा और आंबा महाराज दिनो केन। पण मत मको करन को कोनी म। हनु छे। हा, हा। भली नापास वे जावा। हा। पण डिपार मत करो, ई तमार हातेम छ। अन डिपारच करना के पच काई करेवाळा आपण? हाव। डिपार करे काई करेवाळा, नाईलाज। हाव, हाव। जेर जेन धंदो चालूच छ। इन्व्हिजिलेटर वो छ। हा, डिपार जर करना के जेर जेन धंदो चालूच छ मको। हा, हा। तारवाळा तू लकडी छोलन खाऊन बचू कर। पच काई करेर छ? हनु छेनी। सतार चिंतू मन तारलार बिनी वटायन रकाळलं। आजबाई जगेम सती छ। ओन कैक लाखेती पती छ। ओन कैक लाखेती पती छ, हनु तुकोबारायेर अभंग कच। हाव। हा? हाव। बाप बेटान भोग दिनी, भोग देर बाद तरी हुई कोनी रोगी, एन उजक प्रमाण कच। काई? आहा। हा। साधू म्हणावे कोणासी। वा रे वा वा। साधू म्हणावे कोणासी। हा, हा। नित्य भोगे परनारीसी। वा रे वा। भोगिया चौघा नारी। हा, हा। पाचवीची इच्छा करी। हा, हा। जो पाचवी पोटी गेला। हा, हा। हा, तो पाचवी पोटी गेला, तोही समा होला। हा। तुका म्हणे तो साधू भला। साव। जन्म मरण नाही त्याला। तुका म्हणे, हा, तो साधू भला। हा, जन्म मरण नाही त्याला। जन्म मरण नाही त्याला। मरण नाही त्याला। वा रे वा। आसो संतेर उपमा छ। हाव। आ? हाव। अन ते बाई कोणती? कोणती? ते बाई कोणती? कोणती? हाव। आता विषय छ आपणो। छनी, छनी। बरोबर छ। ते बाई कोणती? कोणती असो विषय छ। हाव। करतानी म्हणून संत के। बोल। मत हिंड भार गामेन धुंडल बाई रे। मत हिंड भार गामेन। ए मत हिंड भार गामेन। मत हिंड भार गामेन। ए पारब्रह्म ब्रह्मेती वेगळो। अरे भाई वा। सूर्येरे तेजेती आगळो। ओरो मझारो अंधकारे माय धुंडल। मत हिंडे भार गामेन। ए पारब्रह्म ब्रह्मेती वेगळो। अरे भाई वा। सूर्येरे तेजेती आगळो। वेरो मझारो अंधकारे माय। मत हिंडे भार गामेन। हो, हो, पारब्रह्म ब्रह्मेती वेगळो। वेगळो। सूर्य तेजेती वगाळो। वा, वा। वेरो वजाळो अंधकारेमा। धुंडल माई रे रामेन। धुंडल माई रे रामेन। वा। अरे ऊज कोनी। अजी। ए प्रवृत्ती कर निवृत्ती। बोल, बोल। ए सत ज्ञानेरी लगाल ज्योती। वैरागी विभूती लगाल। मत हिंड भार गामेन। ओ, भेनोई, हेटमुटी करे विचार मत कर। हा, हा। भजन पेंटेप लावूं छू। हाव। काई वेद। जम ओतरा जमान देखू छू। हा, जे भजन पेंटेप लावूं छू, पण एवढी केवढी डगर को कती जाऊनी। हा, हा। वो काई, हम नानक्यापणे माई साखी केते ते। काई? आरेन जाऊन, परेन जाऊन, बना दांडीरो लिंबू लावूं। लिंबू लावूं। वा। कते नी जाय, हाव, पण बना दांडी लिंबू लाया। हा? हाव। प्रवृत्ती कर निवृत्ती। वा, वा, वा। सत ज्ञानेर लगाल ज्योती। ज्योती। एवढी तुकाराम महाराज एक अभंग को। काई? जन्माचे तो मूळ पाहिले शोधून। वा रे वा, वा। दुःखासी कारण जन्म घ्यावी। पाप पुण्य करून नरदेह आले पराणी। हाव। नर जन्म येऊन हानी घेणी। पछ येत एक वात कहू। काई? सतेर कर ध्यान। वा, वा, वा। सुखेर कर ध्यान, दुखेर दानोदान। तारो देह बणाल पंढरी, आत्माच पांडुरंग। रुक्मिणा संग। पुंडलिक। हा। आत्मा छ पांडुरंग रुक्मिणा संग। वा। विवेक गरुड वेगो दंग। वेगो दंग। मन पुंडलिक जगा। 17वी चंद्रभागा। भाव भक्तीरो अखंड धागा। धागा। सोबत दया क्षमा शांती। से देवेर वस्ती। विचार किदो भक्ती। भक्ती। वैराग छ रे बोध। नामेर लगा शोध। ज्ञान प्रसन्न। वेगो दंग। से नामेर आधार। है सुखी बणा तार प्रपंच संसार। जत्तण वोर आधार लानी। हा, वत्तण वेनी। वेनी रे। करतानी वोत वात के। बोल। ए परा पंचमती मध्यम वैखरी। ए चारी जणी पदर ढाकरी। बिन गोरी सुतो झाली दे। महाराज भजन बोलिया देर पचेर फेरी। काय वेगो? ई हबालेर चाल काई छी एन विचारलन तू। काय वेगो? काई मारेन लावची काई अतरा अतरा दूरती भडा। मन रोयण यायन करनी चाहत। अच्छा। कोण विचार सोगन खान, हबेर कडव काई छेनी, ई भजनेर चाल। काय रे? हबालेर भजन काय? बोल। बोल, बोल। तोन पुरे पिसा दे दूचू, बोल। मन घरती केन मेली। जाय देनी। मन घरती केन मेली ती। म दो कला भजनेन तू। का? एवढी निनाण मिनाण काढू कर कला, काही पलाटी मलाटी काढू कर, पिसा तरी वच कलागो। काही भरकाऊ करायची, गळो दुखच कलागो, तोन बेस बेसन किडनीन चले जाईस कलागो तू करन मन घरतीच केन वाट लगाई देर। पण म काही फुकट खाऊ नी। 250 रुपया रोज पड जावच करन बरकातो हिंडरो तमार लार। येन वावा करतो आहे नी, काही संडेर संड वेरोच नी। चार हलियान काटेत काही नी, येन काटेत काही ओतरा मास चढरोच नी वपर। आवडा के जीवेलार कसे? जाय देनी भडा। अतरा बोजा कसे? रात्री 1 बजे कसे भांडरोची? बस काही करू। ए परा पंचमती मध्यम वैखरी। ए चारी जणी वो पदर ढाकरी। बोल बापू बोल। बिन गोरी सुतो झाली दे। ओ हो, परा पंचमती मध्यमा वैखरी। हाव। ये चारी जणी पदर ढाकरी। वा। बिन गोरी सुतोच निंदेमा। हा, एवढी साधू संत ऊज वात के। काही के? जो पाचवीची इच्छा करी, हाव। पाचवी पोटी गेला तोच समावला। हाव। तुका म्हणे तो साधू भला। ना। जन्म मरण नाही त्याला। ते बाई अनुर्वाचा। अरे वा। ओन भोगेवाळो। हाव। भोगच। हाव। ओन बाप छेनी, ओन बाप कळेनी, ओन बेटा कळेनी, ओन याडी कळेनी, ओन बेटी कळेनी, ऊ सेरकन सारक छ। हाव रे, हाव। पण जगायवाळो चाव छ, जगायवाळो। जगायवाळो चाव, जगायवाळो। ए राजू रामदास चव्हाण। आबा तांडेवाळो रे ना। 101 दिनो भजन माता हिंड भार गावे रे। ए राजू रामदास चव्हाण। ए रेवासी आंबा तांडेर रे ना। बोल, बोल। 101 दिनोच भजन मत हिंड भार गावे रे। हो। करतानी। हाव। कुडी आणि आत्मा, हाव। नवरी आणि नरवा। वा। ए महाराजेर विषय छ। हाव। अन ओज हाव। मुक्ताबाईर अभंगेर माई। हाव। संतेर अभंग छ। हाव। मुक्ताबाईर अभंगेम क। क। नवरा म्हणे नवरीला, माझा चलम कुठं ठेवली? अरे वा। नवरा म्हणे नवरीला, माझा चलम कुठं ठेवली? हा, हा। नवरी म्हणे, मी सुपारी समजून त्याला वाटून टाकली. शाबास। मग नवरा म्हणे नवरीला, चलम गेली तर जाऊ दे, चलमाचा खडा कुठं ठेवली? अरे वा। नवरी म्हणे नवऱ्याला सुपारी म्हणून वाटून टाकली. शाबास। खडा गेलं तर जाऊ दे, हाव। त्याची लेप कुठं ठेवली? शाबास। जना नवरी म्हणे नवऱ्याला, तुझ्या भावाला लंगोट नव्हती म्हणून नेसायले दिली. शाबास, मराठी भक्कम आवच भडा तोन। अन अगं लोकन भणातो हिंड तू मन आई नी करन। पाठ करन लांबेलो छू। हमार सामू तो चूत सेवा भाया वेगो रे मराठी वडी थी। हमेन काय, हमेन तो तेलुगुर जपलो कृष्णा। हा। हमार सामू एकच सागतर छ। काय? प्रेमा प्रेमा काही प्रेमा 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 काही प्रेमिस्तुंदी प्रिया। हा, असं पूर्व आवाज। असे पक्के आवाज हमने। संतोष महाराज। हा, तू वा तेलुगु रेद, कन्नड रेद, बंगाल रेद, कुणसी रेद माऊली। हा, येनी कोनी जमती धेर मराठी, पण कशी तरी हमार छोरी दिने ओर धर्मेती मस्त सदरगो तू। ऊ तो लगाई तोन मारगे ना, गावठीच रस तू आंगडी। काई बोलत? छळी छळी यार काम रो वरो। अन ओन काई दुसर छेनी, सग भेन छ मार। ओन कोई कोनी लेरे थे, येन कोई कोनी देरे थे। करन देना के हम। न तो अबे तोडूनच रेवाळ रही। मन कोई कोनी। तोनी कोई कोनी देरे थे, न वो छोरीनी कोई कोनी लेरे थे। तरी मार बाप येन कोतो, म येन मत दो र कताणी। कसे? देर पेक्षा वावडीम फेक दो मको करन। 1.5 महिना तो खूबच तरस गेची येर माई तो। 6 साल वेला किदो छी, येरियन कपडा धोणो, येरियन बाटी करन खावणो। उठ तू। वर पच मार बाई सदरी दसेक। ठीक वेगो गजू कलागो, मन तम नोकरी वाळेन कोनी दिने कला। ये भजने वाळेन ठीकच दिने छो कलागो तम। कसे? ए नोकरी वाळो तो मिनान मिना 1 तारीखेन पिसा लाये वाळ र कला। हा, हा। ये तो आज रात पोर रात कनाई पिसा मोजेन लगाडच कला। अब खुश छ। मस्त ठीक वेगो भा, तार सरीक मळी चाय से। अरे हनु छेनी। हा, कुछ बोल बापू तू। बोल। ओन संत के, आपुले आपुन करावे। सोडवण। सोडवण। वा रे वा। करताणी हमार माऊली से अमेती, हमार झिलकरीन। हा। 11 रुपया दिनो भगवान। 11 रुपया दिनो भगवान। ओर नामेर चरण केस तुम सोगन खान दुनी तमने पिसा। हा? हा। वा। 11 रुपया ती 51 रुपया ती काई वेनी रे, पिसा काई वात छेनी। पिसा काई वात छे, मरेन डगरे हिंडाचा काई आपण आज रात पोर रात। पण घरेच बेस जावानी। पण तू आज बोलो तो को भियान पिसा कोनी बोलो काई? अरे प्रेम छ। प्रेमे सारू आयची काई? अन कसे सारू आयचू? फोन, हा, खरो, खरो। कनाई, कनाई पिसा मांगेनी। कुणसी तारीखेर लोक फोन करे दो। मारकनान वाते करचू। आंबा महाराजेन वदनच बोल रो तू। काई? महाराज। हा, हा। 14 तारीख ठाल छ काई कला। ई केना को ठालच छ कला। पण महाराज को ओन मुणियांग ती पिसा गिसा काई लागच काई कला हो। जन ई केना को पिसार काई अपेक्षा छेनी महाराज कलागो, 16 लक्झरी मार बापेर घरेर छ। अन घर मुणियांग उभी छ कलागो, हमार टायर पंक्चर वे मेलोस खाली। पिसा सोगन खान आशा करेनी। अरे, जेर वासु आपण परम धामेन छेनी। हा, छेनी, छेनी, पिसा सोगन खान आशा। तुकाराम महाराज भिकारी र? हा, कोनी र। तुकाराम महाराज केवढा संपत्ती वाळो मनक्या। भक्कम संपत्ती वाळो र। संपत्ती वेटना को जेर गाता पाणीम तरच। तरच, तरच। नरेंद्र महाराज काई भिकारी छेनी। ओर भाई एक लेक्चरर छ। 1,20,000 पगार छ। ऊ काई लेणं दुनो साथ। 1 लाख मको येनच दे मेलच मिनार मिना। ई काई भिकारी छेनी। एकान चक्कर येते ठाल चली जावणो, पछी ये पर हात दे बिना रेनी। मनच मालम छ वाते हो। हानू छेनी रे। हाओ। ओन तुकाराम महाराज को, जन्माचे तो मूळ पहिले शोधून. वा रे वा। ये जन्मेन देखा। देख। सरू ऊज वात के आपण। आपुले हिता ऐसे जो जागता. धन्य माता पिता तयाचिया. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक. तयाच हरिख वाटे देवा. तयाच हरिख वाटे देवा. बोल बापू। हा। हो। करताणी। बोल। आपणो कसो वेगो? कसे गो? ए जलमेन यान किदे ढाली पाली माता रे। ए जलमेन यान किदे ढाली पाली माता रे। ए ढाली पाली। ओ हो, जलमेन यान किदे ढाली पाली वात रे। हिशोब लिये देव होत। तमार हिशोब लेवाळ छ भाऊ, सांभळेवाळेरी लेवाळ छ, महाराजेरी लेवाळ छ। हा। जिलकरीरी लेवाळ छ। छोरा वाया करलायो। केरो? मार बापेरो। हानू केस मन। हाव बडा, तू काई बोले ते। हा, छोरा वाया। छोरा वाया करलाय म्हणजे अमुक। हाव। छोरा वाया करलाय। लिया बेन मार्च मिनार में। आप कान के देनी, आप काई। हा। लिया, लिया। अन बिचार मित्र वाया माय कोण जोगणो आय? आय ओर घर पामण। हा, वाया माय कोण जोगणो। हा, पामण आओगे। अभी नवनवीन वाया करमेलो जेन वाटो। हा। मार मित्र म्हणांग मग मार बापडीन कसेक चमकावतो इंदून मार डेरिंग कळणो कला। हा, कळणो, कळणो। चारी मित्रेन घर लेगो। लेगो, लेगो। जसो घर लेगो। हा, वसो बाई बाज नाक दिनी। वसो बाई बाज नाक दिनी, ओपर काय को चादर नाक दिनी। अन बेसो बापू के दिनी। बेसो केना की माई गिन गिन मस्त पाणी देना की। पाणी देना की। पोहा बना की। वा रे वा। अन चाया बना लान दिनी। दिनी, दिनी। पण चाया रे डिकासन। डिकासन। अब आतरी वाते डेरिंग कळगीनी, हा, माऊली। कळगीनी। संतोष महाराज। हाव। आतरी वाते डेरिंग कळगीनी। कळगीनी। मालक न बोलता बाई घरे मुणांग आयर बाद। हाव। मालक न काई केता, मालक वर कामे माच, बाई बेसेन बेसकार देना की, चाय पोहा देना की, चाय देना की। हाव। अब डेरिंग कळगी से मित्र भी खुश हो गयो, काई पद्धत छ बा। लोकुन कळगी पण तारसरीक तिकान कत कळी? वन कळी कोनी नी, वो वरत डेरिंग वतातो इंड। येन भानच छेनी मार डेरिंग कुकळक लागलो। हाव, हाव। जे अब वो तो कती सांज छे जा पण वो डिगासन चाय लेकन पुजरो। हा, वन चमकायो। ऐ। हो। 3000 साडी मार भरोसे। वा। घर मार बापेरो। घर मार बापेरो। मार भरोसे, व्यवहार मार भरोसे। अन मार मित्र आये जेन डिकासन चाया परायची। पछ एरेन कळेन चावच नी, आपणे घर दुधेर सोई छक छे। छेनी नी। ई उंदून चमकारो, केवढी ती चमकारो। हा, हा। आप टळो तो पाप टळ। टळ, टळ। केवढी झगडा करेरो। हा। हा? हा। जेन ऊ बाई नम्रता ती बोली। हा। काई बोली हूँ, 4-6 महिना मा आता आई छू, मार बापेरी इज्जत जाय, सासरवाडी इज्जत जाय। हाव नी। शेवटी नऊ नऊ नलवेरी छू, नम्रता ती की। हा। धेर दुधेर कोनी, दुधेर चाय करू, तोन दही ती खराऊ, तोन घी ती खराऊ, सेवात करू, पण लागो दूध काढे सारू एकांद भेसी खुटाप लाद। हे तू केणून गजियान लाणू क लागो। अब जान अब लियाऊं भेसी। हातेम गळा लिदो। वा। सारी तांडेम फरो। हाव। आंबा महाराज। हाव। 20,000 रुपया सकाळी दनी। परगाळेरा बुडा ना कोण तोन कोण दिला चोटा। ताराचंद बापू। हाव। 20,000। कशेन देऊ? कैलास महाराज, 20,000। हा, हा, छेनी, छेनी। अब आगडी लाय दिनो कोनी, तांडेम कोई कोनी दिने। हा, हा। ऊस गळा लेलेन हाटेन निकळगो, आपण आत कन्नडेर हाट विये। जेन गामेम देनी ओन हाटेम कुण देवाळ, कृष्णा येर काई भेनो इच्छक होत। तांडेम कोई कोनी दिने। हा, हा। हाटेम जान जमान देखो। वा रे वा। पण बाई हुशार। हाव। तांडरो हाटीलोच क लागो। हान भेसी लावूं कोच। भेसी लावूं कोच, एकान लियाय तो मार म तयारी म रेणो। ई ओर आंग गी। हाटेम। हाटेमान चार पाच माटला लियाई। वा, वा। लातानी घरे मेल दिनी। हाव। ई सारो दन बेटो, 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 तांडेम जमो कोनी जमो, भारकत जमा। कसेन जमिया? गो वसो ठालो टिग्या। हाव, गळा लान खुटीम टेक नाको। टेक नाकोन, एक पग माईन भारन, माई काई माऊली जमा मेली, जमा मेली हांडी। माटला से वो हांडी। ई पूछो, परमिला। हाव। यात्री बोली, हांडी कसेन कला? इले अडी कला तम हाटेन गेते। हानुच कच बाई मन क्या तू काय बोलो हासेची बडा। हाव नी? काई की? हाव, इले अडी कला गो। हा। तम हाटेन गेते। हाटेन गेते। भेसी लायवाळ छो। हा। अन दूध केम काढिया क लागो, आपण करन ये माटला लाईचू म। ये मोठे माटलाम दूध काढियो। हा, वा। येर बाजूर माटला। हा, ई दही सारू छ क लागो। वर बाजूर माटला। ई जामणे सारू छ। आणि ई आवडी कलडी कसेन? हे मार भेने घर दूध कोनी दे मेलू काई क लागो, परमिलार छ चार घणे बारीक्या छ। पछ आतरी वात केर बाद येन कळेन चावनी, मग जसो गळा लेगो तो वसो लियायो। हा, हा। ई काई केरो, सेवात पडगी। हा। पण मार भेने घर दूध दे मेलू केते येन रिसाई। तार भेन कनाई मन बलाई काई? हा, दितवारेर दन पामणो गोचू काई? दितवारेर। मग बकरा खायन कना जावच काई, सोमवारी जावच काई? आपण समोर वात एवढी कोनी खाते वेणू, तमार सम खाई। आपण कनाई दितवारेर बलाईच काई? बलाईच काई? मन एकान लेग पीस घाली काई क लागो? हा। लेग पीस कळत तो? लेग पीस म्हणजे? बायलर कुकडीर टांग। कोणा लेग पीस गज? मन एकान लेग पीस घाली काई? हा। मन एकान 90-30 दिनीच काई क लागो? ई 90 काय? 90 मालम छे तो। वो दारूर पावटा माई रादो दारू कच वो। 90 कच, वर माहिती आदेन 30 कच। उजायद। हा, ये दिनी कोनी। पछी के लागो, हो, हे, भेसी म लाय। हाव। म चराऊ। हाव। म गोबर पाडू। हाव। तार भेने घर दूध जाय दुनी कला। ए, मार भेने घर जतणू दूध दुनी वतणू तोनी चाया घालूनी। ई आते ताणू मस्त र। हाव। ई भेने घर दूध दुनी कन ई दुचू कन आत्राम लढाई हुई। वेगी। आत्राम लढाई, ये झगडो चाल रो, बाजू डोकरी सामळरी, कई दाडे राखातरी इंदू कन मोको कना मळ। हे, आज हात धोयर चान्स मळगो। आई दोई राधीचा भराई। हाव। आगडी ये बाप्या पकडले लटा नवान बद बद तीन मेली उचेती। तीन मेली। अब येन मेले ना, ई गदगद खाल दो थे। हाव। पण वो बापडीनी नवाताणी वोर ऊपर दी मेली। हा, चार ओसो पांड्या खवताळ गो। बाप रे। फुपी। हाव। मन मारी बरोबर छ क लागो। हा, बाई मन क्या कसे ही रे ते कृष्णा, ओन जर एकांत वाते बोले ना, कळवळा जाओ। ये बाईन कसेन मारी? हाव। बाईन कसेन मारी की ना, ई डोकरी केला वेंडे छो। तम जे भेसी सारू लढरे छो कला, वो भेसी मार दिवाळी रू खागी। जना पांड्या खरो बोलो, याडीर सोगन फुपी, भेसी लाय कोनी हाटेमच पडीच कला। भेसी लाय कोनी हाटेम पडीच, पछ वोर भी पूछे लोक। हाव। पछ लढरे छो कसेन? ए, जमत काई जमान देख रे छा। हाव नी? आजोनी घडी ग भजलेमा। अरे सेवा भाया, हो! जय सेवालाल, जय सेवालाल।